में ईंदी जा दीवार उहा टोड़बी। माल मिल के ता हर चीज को ता घोरबी। विच में ईंदी जा दीवार उहा टोड़बी। विच में ईंदी जा दीवार उहा टोड़बी। तोखे प्यारा पह बनाईंदा से लख लग तुझे मथा लाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। तो हर हाल में निभाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। तुझे कर छेड़ा बीजे गायना पवन। किलाश नु लंचर हलायना पवन। तुझे कर छेड़ा बीजे गायना पवन। किलाश नु लंचर हलायना पवन। किलाश नु लंचर हलायना पवन। प्यार जे वेरिन के भजाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। तो हर हाल में निभाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। सलीमों में मोड़ो तो ता जान पंज घोरी दो। तो के मिठा मानू सोन में तोरी दो। सलीमों में मोड़ो तो ता जान पंज घोरी दो। तो के मिठा मानू सोन में तोरी दो। तुझे करे दुनिया सा फिटाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। तो हर हाल में निभाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। तो हर हाल में निभाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। लख लग तुझे मथा लाईंदा से। सुठो इन में थवा तो मुझे रस्ते का हटी परे थियो। सुना साईं चला आऊं भी दिलो हुजा ऐं तुझी सनड़ी चेल ते चढ़ी विया हां। मां चवां थी मुझो रस्तो छडियो। ये न थे त मां गोठ में रड़ियो करे सब गोठ वारा गड कया ऐं गोठ वारा ताके बुझ करे छडन। सुना तव्हां जो रस्तो छडींदासे पर हिन दिले मां पानी त प्यारियो छो जो केतरन ॾियन खां उञारा आहियूं। बिगड़ेला वडेरन जी बिगड़ेला औलाद सिंध जे न्याणन के मथे ते हथ रखण जे बजाय तहां उनन के गलत निगाह सां ॾिसो पिया। हैफ हुजे तहां जी हाल में। सुना तुंहिंजे हिन नखरन में एॾो त मज़ो आहे त मोहब्बत में केॾो न मज़ो हूंदो। मां चवां थी हटी परे थियो त कयाम न बुछड़ो जेड़ा काम टेड़ा बचा। सुना मां केड़ो भी आया पर तोखे कबूल करणो पवंदो। छा तोखे ख़बर ना है मां जिद्दी मिजाज जो माण्हू आहियां। उतार नंढा छोकरी हली वई तहां कुछ भी न करे सकियो। न गुलाबन न तकड़ ना है आऊं हिन के एक ॾींहुं पंहिंजी राणी ज़रूर बणाईंदुसि। अची में पूछ थी छो एडी देर कई। हां मां खूब होतार उतार अब शेरल भली आई वेद अम्मा केर कंहिंजे घर में बिना ॿुधण जो छो ईंदो आहे। हिकु वणे न वणे ॿियो विचां गिरो खणे। शेरल पुट मुंहिंजे जी दिल में न कजे अञा वो ॿार आहे हिनखे कहिड़ी ख़बर ज़माने जी। खैर आहे चाची मुंहिंजे दिल में न आहे पर ॿुधो अथमि त यतीम तव्हांखे ॿार ठाहियो आहे। अम्मा
मासूम ॿार त असांखे हतायो आहे, पर शेरू के साड़ छो पियो थिए? शेरल पुट, ही ॿार हाणे यतीम नाहे, ही मुंहिंजो पुट आहे, मुंहिंजो। पर चाची अलाए कंहिंजो कयल गुनाह पंज गीचीअ में विधो अथई। शेरल पुट, गुनाह खणी कंहिं बि कयो, पर हिन मासूम जो कहिड़ो ॾोह आहे बा? वाह चाची वाह, हिन दौर में पीउ मां खां सॻा पुट बि बेज़ार आहिनि। ही ॿार वॾो थींदो तोखे सुख ॾींदो। छॾ चाची। शेरल पुट, जॾहिं ही बचड़ो मुंहिंजो वॾो थींदो न, त पाण ई ॾिसंदो त केॾो अदब ऐं एतिराम वारो थो थिए। चङो चाची, हाणे आउं हलां थो। चाचा अस्सलाम वालेकुम। शेरल छो आयो असांजे घर? छा थी पियो जो कॾहिं आयो हो? तुंहिंजो भाटियो आहे, पंहिंजो बचो आहे, भला असां ॾे न ईंदो त भला छा धारियनि ॾे वेंदो? शेरल खे झले छॾ, जो ॿीहर असांजे घर न अचे। नादर लगे तो हलार वारा साम्हूं अचनि था पिया। खबरदार मतां भगायो। असांजे हथियार जी गोली दुश्मन जो सीनो चिरे छॾींदी आहे। तव्हांजी इहा मजाल जो असां को हथियार खसिया अथव? इहा तव्हांजी भुल आहे जो हथियार ॾिसी भाड़ेनि मांगे भॼी वेंदासीं। अवां केरु आहियो जो असांजो रस्तो रोकियो अथव? असां मज़लूम ॼणनि जा भाउ आहियूं। जेके हिन धरती ते मज़लूमनि सां ज़ुल्म कंदा आहिनि, असां हुन ते खिवण थी किड़किंदा आहियूं। अदा तव्हां हुकुम कयो नादर जा हथ कपे मुंहिंजे जे जिस्म ऐं रहे खे लॻा हुआ। न न अदा महिराणा, हिननि खे एतिरियूं तकलीफ़ूं ॾिबियूं जो निंड में बि शिरक भरींदा ऐं वरी कॾहिं बि कंहिं न्याणीअ ते बुरी नज़र न विझंदा। फरियामा ज़बान संभाले ॻाल्हाए, असीं बहादुर खान जा पुट आहियूं। असां बहादुर खान खे चङी रीति सुञाणियूं। जेकॾहिं अवां ॿीहर कंहिं बि न्याणीअ सां कंहिं बि क़िस्म जी हरकत करण जी जुरत कई त अवां जूं मुंडियूं लुणी चौतकीअ ते बीठल कंडीअ जे वण में टंगी छॾिबियूं। हाणे त हलो, जेकॾहिं पुठ ते निहारियो न त गोली पुठ वारी कड़ी ते टप कईंदी। बहादुर खान अस्सलाम वालेकुम। गंवर खान, तूं हिते छो आयो आहीं ऐं ही हथ में छा खणी आयो आहीं? बहादुर खान, हे मां तोड़े कुरान पाक खणी आयो आहियां। मेरी मुझे रहम कर। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। भला आया भलन दे। बिस्मिल्लाह। कमदार, ये कुरान शरीफ मस्जिद में रखिया बाबा। सोच बहादुर खान। गंवर खान, गाल बुध ए सौट बोट पाण वट रख। मां नया कंजो सौट। कन खोले गाल बुध, मुखे सौट न चओ। बाक़ी छा चवां? हिक ॾाॾे जी त औलाद आहियूं। जेको न तुंहिंजे रगुन में रत शामिल आहे, उहो ई रत मुंहिंजे रगुन में बि हले थो पियो। मां नथो मञा रत जे रिश्तनि खे। मुंहिंजो को बि रिश्तेदार न आहे। तूं पंहिंजे मतलब जी ॻाल्हि कर। बहादुर खान, ॾाॾा साईं पंजनि पुटनि में हिक जेतिरी मिल्कत विरासत कई हुई। बहादुर खान, चाचा साईं त कॾहिं बि अहिड़ी का ॻाल्हि कोन कई हुई जहिड़ी तूं अॼु थो करीं। मां कॾहिं तो चवां त
विरासत गलत थियल आहे, पर मुंहिंजो ज़िद आहे त मूंखे 50 जरेब घुर्जे। बहादुर खान, नंगर शाख वारे 5 जरेब ज़मीन ते तो ओताक डराई, मां चुप रहियुसि। बाबा साईं जे चवण ते शहमीर खान खे पंहिंजी न्याणीअ जो संग ॾिनो, पर ईद बरात ते बि मुंहिंजी न्याणीअ जो अचणु बंदि कई। मां इहे सूर बि सठमि, अञा बि मूंसां ज़ुल्म। मां कुझु बि ॿुधणु नथो चाहियां, मूंखे 10 ॾींहं जे अंदरि जवाब घुर्जे, न त तोखे त ख़बर आहे सिधी रीत जेकॾहिं गे न निकितो न त टेड़ी आंगुर मूंखे खूब करण ईंदी आहे। बहादुर खान, मुंहिंजे तरफ़ां जवाब अथई, हाणे तुंहिंजी मर्ज़ी, जेको वणे थो कर, तोखे हिकु वेठो बि कोन ॾींदो। तारा साईं, गंवर जी इहा मजाल जो तव्हांखे जवाब ॾेई। कमदार, तूं रुगो वेही ॾिसजांइ त कंवर खान जो अहिड़ो हशर कंदुसि जो सॼो राज ॾिसंदुसि। अरे छोरा बखण जल्दी सफाई करे वठो, हथन में लिफा पियल थी जा, रुगो वेठो रांद करी। सेठी ॾिसनो सफ़ाई तो कया, ओठ वारा सिगरेट जा फुल आई, खंगारा दे हिते ता उछलाए, हक ते सिगरेट महंगा थी विया। अरे छोरा माठ कर, को गोठारो ॿुधी न वठई। अली गुल यार अजीब ॾाढा दुख ॾेई विया, बिया कोन सुहिणा मूंखां मोकिलाए, बिया कोन सुहिणा मूंखां मोकिलाए, इन दर्द छॾियो दिल खे जलाए, बिया कोन सुहिणा मूंखां मोकिलाए, ओ बिया कोन सुहिणा। अल्लाह आराम कंदो, अॼु मस्तु बचिरियो आहे। अलाए कंहिंजे मथां नज़लो करंदो, या अल्लाह हिन धरती ते अमन क़ाइम कर। वरो वाव कहिड़ो जुदाई करेगा, वरो वाव कहिड़ो जुदाई करेगा, वरो वाव कहिड़ो जुदाई करेगा, ख़बर नाहे छा खाया मोकिलाए, बिया कोन सोना मूंखां मोकिलाए, ओ बिया कोन सोना मूंखां मोकिलाए। अरे बुलबुली, पानी त प्यार। चरल मुंहिंजो नालो मखण आहे, मखण को बुलबुली न आहे। बिया कोन सोना मूंखां मोकिलाए, ओ बिया कोन सोना। ॾिसो भाऊ, लहे लसी लप बि न भरी पाण खे मखण थो फिराए। हल हल चांहि खणी अचनि। मामा झरबालू चाय, झरबालू चाय, झरबालू। ऐं माठ कर, छा का सुबला को ट्री कई थी। मोर मरियो, मोर मरियो, मोर मरियो। मखण बुलबुली, मखण बुलबुली, थोड़ो ई नथो लॻे सुठी। आशिक ऐं महबूब में रहे कोन फर्क। अरे मखण, पानी त पीआर। मखण ॿुधो आहे तोखे करण जो शौक़ु जाॻियो आहे। अबा वरियाम बिली के ख्वाब में छिछड़ा
हिकड़नि ॻाइणनि जहाज वरता हाणे हिन जो वारो आहे। असांजे देश में वीचारा फनकार ईअं ई आहिनि जीअं दरिया में लाश। इन्हनि लाशनि खे कोई बि पंहिंजो न कंदो। वरी ॿार आहे जेका रोज़ी अथसि या भली अथसि। सेठ सुमर हाणे ईअं न आहे बाबा, ईअं न आहे। अख़बार में लिखियलु हुयो त वज़ीरनि जी तब्दीली थी आहे। चाचा सिंध सकाफ़त वारनि जो बि वज़ीर हाणे ॿियो अची वियो आहे। चाचा हाणे फनकारनि जो बि क़दुरु थींदो थींदो। अदा दरिया कान जिस्म साॻिया आहिनि। चोला तब्दील करण सां सोचनि में फेरो न ईंदो आहे। हीर को दिल खे ख़ाली ओला खराइण बराबरि आहे। वाड़े वरियम वाह इहो निसोरो थी सच। दुनिया खे ख़बर आहे त सिंध जा पहलवान शाइर अदीब अदाकार कूका कंदा मरंदा हुया। मजाल आहे को बि अची इन्हनि जी सार लहे। हाणे त ईअं आहे वज़ीरनि खां जीअं बबरनि खां ॿेर घुरे। अरे बुरबली असां को वंदा आहियूं जाते वेठा। नक्की तव्हांजूं ॻाल्हियूं ॿुधण आया आहियूं। असांखे चांहि पिया कम कार सां लॻूं। अदा शेर अहिड़ी ॻाल्हि का बि कान्हे। आईंदे अॻ में ईअं न थींदो। सेठ ॿिया के हवाला ॾे। तो वारो यार गुलशन ॾिसण में नथो अचे। सेठ सुमर अॻ में दरिया खाना वराम खे चांहि ॾी बेइज़ती कई आहे। जॾहिं तव्हांखे ख़बर बि हुई त अॻ में आयो हुयुसि। अरे मुझे अखियूं फुटाड़े वयोसीं। मां मुरली जो पुट फतेह खान। बाबा के लगे वरा मामा रेडियो ॾिसण बेकार लिकाए रखियो थी छा? अम्मा बाबू छा पियो ॻोल्हे? पेटी खे छॾे ई नथो। अबो धक भी बुखे लॻो। घर में का बि शइ आण न त गुम थी वञे। ॾहण ठाण ॾहण घर में चए पियो त रेडियो तो ॻोल्ही। जीअं हिन रेडियो जा सेल सड़ी विया न तीअं तुंहिंजे दिमाग़ जा बि सेल सड़ी विया आहिनि। हाणे कोड़ी कन खोले ॿुध। मां ही फसल खणा त ॿी शादी करे ॾेखारींदो मां। भले मुंहुं ॾिठो थी पंहिंजो ॿी शादी तो करे। तोखे पंहिंजी न्याणी ॾींदो केरु पोड़ा? अॼु केरु थो ॾिसे उमिरि खे। भले न्याणीअ जा पेर टालनि ते पवन त पवन। लालची पीउ खे रुगो पैसा खपनि पैसा। सॼो ॾींहुं वेठो तो इहो रेडियो वांगुरु रिंगट करी। हाणे बस हाणे बेसुरो रिंगट पंहिंजो बंदि करे। ॿाहिरि अधो गुलाम लायो अथई। वञ हाणे वञी हुन सां मुंहुं ॾे। अदा गुलाम लाए देखो हाल हाल खैर में चढ़ थियो आ। अदा परियल तोखे त ख़बर आहे अदा नंढे लाको नाले थियल आहे। अदो कोड़ो संग ॼण का इनकार करे थो। अदा गुलाम लाए वरी बि तूं कोड़े वारनि ॾे वञ। अॼु न सुभाणे तुंहिंजी ॻाल्हि ज़रूर मञींदा। अदा गुलाम ला भरा में जो बि सही तो चवे। अवां पाण में रत आयो। भला अदो कोड़ल तव्हां खां परे वेंदो छा? चङो अदा आऊं हलां थो।
मोहब्बती माण्हू हाँ मूंसां प्यार जूं ॻाल्हियूं कर नफ़रत न कर मूंखां इकरार जूं ॻाल्हियूं कर तुझी मोहब्बत खां मूंखे इनकार नाहे जानी मूं तो सकयो पंहिंजो इज़हार नाहे जानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी तुझे प्यार जी मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो तुंहिंजे प्यार जो छा ख़बर तोखे चरिया हिन इश्क जे आज़ार जी मां मोहब्बती माण्हू हाँ मूंसां प्यार जूं ॻाल्हियूं कर नफ़रत न कर मूंखां इकरार जूं ॻाल्हियूं कर तुझी मोहब्बत खां मूंखे इनकार नाहे जानी मूं तो सकयो पंहिंजो इज़हार नाहे जानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी तुझे प्यार जी मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो तुंहिंजे प्यार जो महबूब मिठा थोरी कावड़ घटा मोहब्बत सां ॻाल्हाए ॾिस तूं अची वेंदी मज़ो थोरो चवण मञो तकबर खे हटाए ॾिस तूं मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो तुंहिंजे प्यार जो मां कहिड़ी ॻाल्हि कयां तो सां ऐं कहिड़ो राज़ ॾियां मां रहंदो पंहिंजे पाण खे थी वेठी हिते रोज़ अज़ाब ॾियां मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी तुझे प्यार जी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी तुझे प्यार जी मां दीवानो हाँ दीवानो आहियां तुंहिंजे प्यार जो मूंसां अखियूं मिलाए पो इज़हार जूं ॻाल्हियूं कर नफ़रत न कर मूंखां इकरार जूं ॻाल्हियूं कर तुझी मोहब्बत खां मूंखे इनकार नाहे जानी मूं तो सकयो पंहिंजो इज़हार नाहे जानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी तुझे प्यार जी मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो तुंहिंजे प्यार जो पहिरियां हिकु थी वञूं पोइ घुमण हलूं जिते हुजनि जोड़ियूं जोड़ा तूं चाहींदे सीने लाहींदे थी ख़त्म वेंदा ही विछोड़ा मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो तुंहिंजे प्यार जो सारी जिंदगी तोखे प्यार ॾेई मूं दिल में लिकायो आहे मूंखे कसम ख़ुदा जो दुनिया में ॿियो माण्हू मथे तो खनाहे मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी तुझे प्यार जी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी तुझे प्यार जी मां दीवानो हाँ दीवानो आहियां तुंहिंजे प्यार जो बस हा सां हा तूं मिलाए इनकार जूं ॻाल्हियूं न कर नफ़रत न कर मूंखां इकरार जूं ॻाल्हियूं कर तुझी मोहब्बत खां मूंखे इनकार नाहे जानी मूं तो सकयो पंहिंजो इज़हार नाहे जानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी मां त दीवानी दीवानी तुझे प्यार जी मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो मां त दीवानो दीवानो तुंहिंजे प्यार जो
आई लव यू पारस, आई लव यू पारस। शामरात तो ख़बर आहे त मूंखे अहिड़े क़िस्म जी मज़ाक पसंदि न आहे। हथ छॾ मुंहिंजो। ही मज़ाक न आहे पारस, मां हक़ीक़त में तोखे चाहियां पियो। मुंहिंजी ज़िंदगी मुंहिंजी बंदगी तूं आहीं। अवां मर्दनि प्यार मोहब्बत खे मज़ाक बणाए छॾियो आहे। अवां सां का छोकिरी मोबाइल फोन ते ॻाल्हाए थी, जा शलन खिली ॻाल्हाए, तव्हां हुनजे पोयां हथ धोई था पइजी वञो। पारस मुंहिंजी तोसां हवस वारी मोहबत न आहे। पारस मुंहिंजी अखियुनि में गौर सां ॾिस, तोखे तुंहिंजी तस्वीर नज़र ईंदी। बंदि कर पंहिंजी बेवक़्तईअ जी पांसरी। मां उन्हनि छोकिरनि वांगुरु न आहियां, उहे बेवकूफ़ छोकिरियूं आहिनि जेके पंहिंजे ख़ानदान खे ज़िलत में विझी गैर मर्दनि जे पोयां निकिरी वञनि थियूं। मां उन्हनि छोकिरनि मां न आहियां। हॉस्पिटल खड़ो। हलो यार खड़ी हलो।